बोला
हेलो हेलो हेलो। ए जी सुना तनी रौरा बुझात नहीं खे कपार पर फगुआ चढ़ल बा। अरे माना तनी फगुआ चढ़ल बा, खाली फगुए खेल जाई तो हाउ खेल कैसे हो पेट मुंह वाला। सबके सामान आ गइले दिल्ली से या दुबई से, रौरा वही जे रहम का। अरे देखो तनी छुट्टी मिल जाई तो आ जाई। अब ता चढ़ल हो का
भय रघु नंदन हरी जैबा एही तो की बहबा अपन दीदिया नचैबा की जैबा एही तो की बहबा अपन दीदिया नचैबा की जैबा अपन बहिन नचैबा की जैबा एही तो की बहबा DJ Manoj Aryan आज डालेंगे कुछ कल डालेंगे कुछ होली दिवाली के बाद डालेंगे तनी सुन ला गजल भीड़ में तब जाई हा तनी सुन ला गलू भीड़ में तब जाई हा तनी सुन ला